जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया वीडियो में। आप सब कैसे हो? उम्मीद हे सब अच्छा हो संगवारी हो। आज हरे कमरछठ, तो आज मैं ह कमरछठ उपास हों संगवारी हो। अब देख सकत हो आज मैं ह ये बनात हों मिट्टी के का? डोंगा, बाटी। तो डोंगा बनाथे कमरछठ में? हाँ। ऐसे का? लेकिन हमर माँ तो कब्भू नहीं बनाए इसने का। बनाथे। बनाथे? अउ माँ नी बनाए, बनाथे बाकी। संगवारी हो, एहा हिना के पहली कमरछठ हरे। निर्जला हस जी? हाँ। निर्जला ही रहे लागथे का? नहीं, ये काय कथे, भैंसी दूध के चाय पीथे कथे। हाँ, बाकी चाय पीथे तो। पूजा करे के बाद पीबो कथे माँ। अभी नहीं पिए। का का बनाबे ते अभी? डोंगा अउ बाटी। डोंगा। अउ ये लाबे जी, गिल्ली डंडा बनाहूँ। का लाहूँ? का लाहूँ? काय लाबे? काय बनथे गिल्ली डंडा? लकड़ी लाहूँ? हाँ। त एहे कथस ते हा, मैं जानत हों। अउ मैं ह जाहूँ संगवारी हो फूल टोरे बर। मैं फूल टोरे बर जाहूँ, अभी ये झोला धरे हों। का का फूल लाहूँ? का का फूल लाबे? माँ बताइस का? तो वो दसमत कथे, दसमत कहाँ मिलही आज के दिन? नहीं मिले। कनेर के लाहूँ। नहीं जानो दादा, मैं हाँ फूल, काय फूल चढ़ही तो शंकर भगवान हे तो कनेर के तो चढ़हीच का। हाँ, चल त मैं जात हूँ। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज हिना अपन पहली कमरछठ हावे, है नहीं? तो आप सब वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं अभी आ गे हूँ फूल तोड़े बर ना। हमर नया रायपुर के जो रोड है ना संगवारी, तेमन में देखो फूल हावे, बहुत सारा फूल के कमी नहीं है। एती तो पूरा देखो, आप सब ला दिखात हूँ फूलेच फूल। त फूल तोड़े बर आ हों हिना बर। अभी मैं ह तोड़हूँ संगवारी हो फूल। ए वाला फूल ला ना मोला पता नहीं रहिस संगवारी हो कि एहू फूल ला चढ़ा सकथे कहिके, माँ ह बताइस हे अभी। त ए वाला फूल ला ना तोड़े बर आ हों मैं ह। ए फूल ला लेगहूँ, एकर नाम तो नहीं जानो। अउ कनेर फूल लेगहूँ संगवारी हो, ए फूल ला लेगहूँ कनेर फूल। कनेर फूल ओ पार रोड में हावे। फिलहाल ए वाला फूल ला तोड़हूँ संगवारी हो पहली। तो चलो तोड़थन संगवारी हो फूल ला। संगवारी हो, एक गुलाबी वाला फूल ला थोड़ा से तोड़े हों, ए दे, थोड़ा से गुलाबी वाला फूल ला तोड़े हों। अब ना थोड़ा से ए वाला फूल ला तोड़हूँ, कनेर के फूल ला, जोकर बर मोला अंदर में जाए लगही, वहाँ दे ऊपर हावे अंदर में। संगवारी हो, तार ला बुलक के जाना है। तार नानचन में बहुत बुलके हन संगवारी हो, इसने एती ओती किंजरन हमन ह जंगल जान संगवारी हो, छोटे छोटे में कहीं कुछ खाए बर, चार तेंदू खाए बर। त अभी मैं यहाँ रोड के अंदर में आ गया हूँ संगवारी हो, बीच में ये कनेर के फूल मन ला तोड़हूँ। अभी मैं यहाँ बीच में आ गया हूँ, झुंझकुर है संगवारी हो, डर लागत है। त चलो संगवारी हो, तोड़थन। रेडी होत हों संगवारी हो, नोनी ह मोला सेट करके पहनात हे चूड़ी ला। अभी बहुत कुछ बचे हे, मैं अभी तैयार नहीं हों पूजा में जाए बर, होवत हन अभी तैयार। कतना में ले हस तोर कंगन ला? कंगन ह 150 वाला है। देखा, तीर में देखा नहीं से। ए दे संगवारी हो, 150 में ले हों कथे। बने तुहरे मन के सामान सस्ता मिल जाथे भाई। देखा सेट करके। इसने रही? नहीं जानो, मैं हलवा झलवा करे हूँ, मोला नहीं आए। मस्त दिखत हे। कैसे दिखत संगवारी हो, कमेंट करके बताहू। चूड़ी सेट है। उल्टा उल्टा कट रही। चूड़ी सेट कथे कि कंगन सेट कथे? हैं? चूड़ी सेट कथे कि कंगन सेट कथे? चूड़ी सेट। चूड़ी सेट। कैसे दिखत संगवारी हो चूड़ी सेट हा? ए दे, रुका, फोटो खींचो इसने। कैसे दिखत हे चूड़ी सेट हा, आप सब कमेंट करके बताहू। संगवारी हो, ए दे माँ भी तैयार होत हे। मस्त दिखत माँ कंगन भी। कहाँ ले हस ना? मैं नी ले हों, तन्नू ले हे ना माँ। या। या। अब कंगन नहीं, अभी वापस आ। अच्छा दिखत। वो चूड़ी में अच्छा नहीं दिखती ना। कदे चूड़ी में, गुलाबी वाले में? हाँ, एमा बने। मिक्स करके सेट बना मिक्स करके पहन के। एला, जान के भाजी वही वाला दिखा दे पर। नहीं। कैसे? संगवारी हो, पसहर चावल अउ भाजी ह चुरत हे। अभी बनाए चालू कर दे रहेन हमन ह। त अतने बेर तो बनाथे का? अब पता अउ कतना बेर बनाही? अतने बेर बनाथे। अउ का के लकड़ी हरे धरे ते ह? ए ह मउहा के लकड़ी। महुआ के लकड़ी के संगवारी हो, इही में खोथे, वो तो सब झन जानत होही, है नहीं? लेकिन मैं अभी जाने हूँ संगवारी हो कि महुआ के लकड़ी में खोथे कहिके। हाँ। हमर घर कौन कौन भाजी डला है, तेला बता देन जी। हमर घर मुनगा भाजी, बरबट्टी भाजी, मखना भाजी, अउ चेज भाजी, अउ पटवा भाजी, अउ का हरे, अमारी भाजी। अउ संगवारी मन ला पूछ ना का का भाजी डाला है। संगवारी हो, तुहर मन घर का का भाजी ला डाले हो, तेला कमेंट में कमेंट करके बताहू गा। कैसे करबे संगवारी हो, उपास हे ते कारण जीभ ह एती ओती जावत हे। बिन हाड़ा के जीभ। अब एमा का का डला है? एमे चावल बस। चावल अउ पानी बस। हाँ, चावल। नमक वमक नहीं डला है ना? कुछ नहीं डला। पूरा सिट्ठा रथे? हाँ। यहू ह सिट्ठा? हाँ, सब सिट्ठा। मतलब उबाल भस के खाथे? उबाल भस। दादा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जा देखा। जा ना, ला ले हे मैं। का हो गे? का हो गे कंगन है? छोटे हो गे का माँ? हैं? संगवारी हो, मैडम तैयार हो गे, रिसाय रिहिस हे। नवा साड़ी ले हो एकर बर, कमरछठ बर। इही वाला ला, ए दे, देखो आप सब देखात हो। ये साड़ी ला नवा ले हो, कमरछठ पहिनी कहिके, त गड़त हे कि मोर सन गुठियात नहीं रहिस। बने लागिस? गड़त हे तो। गड़त हे तो मैं जानत रहूँ गड़ही कहिके। बाप पुरख हम पहली बार साड़ी ले हन, तेमा कहात हस। कैसे नोनी? काला, अब ए माँ घलो तैयार होके निकल गे संगवारी हो। या, ते दूसरा वाला साड़ी पहिनने वाला रहिस का? ए दे बना है संगवारी हो डोंगा। ओ कहाँ रे, दू दी ठन है? हैं? बाटी। डोंगा वो बाटी बनात हे? पायल के माँ बर घलो बना हो ले, ये करी। ए दे संगवारी हो, ओकर जाही पूजा करे ल। वहाँ अब्बड़ झन सकला गे हे। वहाँ दे, वो दे संगवारी हो, देखो, बहुत भीड़ हो चुका है वहाँ पे सभी लोग का। और एमन जाही। संगवारी हो, एमन जात हे पूजा करे ला। मैं हत नहीं जा सकूँ करा, त आप सब ला पूजा ले आही, तेकर बाद दिखाहूँ। तहूँ जात हस नोनी? बाय बाय। जल्दी आहू वहीं। संगवारी हो, जावत हे मन ह पूजा करे ला। जल्दी आहू है। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता। ओम जय शिव ओमकारा ब्रह्मा। हो, एमन पूजा करके आगे, माँ भी आगे। एहे मारबे का हो, थोपी कसे तइसने धर दे। संगवारी हो, हिना के फरार हो गे आज के उपास के। फरहार। फरहार जी, कमरछठ उपास के। कैसे लागिस त तोला? बने लागिस। हैं? बने लागिस। त ते कहत रहे, सलकहल लागत रहिस खाए के बेर की के। हाँ, वो हे चावल है। हाँ? पसरा चावल अच्छा नहीं लागे। अच्छा नहीं लागे? कैसे लागथे? कैसे कैसे लागथे ना, मैं का कहते वो चोकर चोकर। चोकर चोकर। कैसे लागथे? चोकर चोकर, चोकर चोकर। हाँ। अच्छा नहीं लागे। अउ बने लागिस हे? अब भाजी हा कड़ू कड़ू। खाबे? खाबे ना बेटे? तहूँ रबे। हैं? भाजी कड़ू कड़ू। लूडो खेलत हो, लूडो? लूडो। त संगवारी हो, लूडो, लूडो। त संगवारी हो, हिना के उपास हो गे, अउ एमन अभी शाम के, रात के लूडो खेलत हे। आज के वीडियो यहीं तक रखथन संगवारी हो। ए रहिस हे हिना के पहली कमरछठ। नहीं ना, चल बाय बाय कर संगवारी मन। बाय बाय।